जय छठी मैया। आप सबके प्रणाम नमस्कार। हम पवन पंडित और सबकी गोड़ छुगी गोड़ लगतन। और आज छठ के दूसरा दिन बा। छठ मोटा मोटी 3 दिन 3.5 दिन के होला। सुबह सुबह चौथा दिन में अरग के जब दे के पूर्णावती होला। कल खा नहा रहे और आज रसिया और रोटी के दिन बा। तो सबके काल के वीडियो में बहुत सारा की चीज़ खा नहा के बारे में बतौले रहे और आज रसिया और रोटी के बारे में बताओ। रसिया मतलब वो जैसे कि शहर में हमने के रसिया लोग बहुत लोग ना जानेला। दूध मीठा गुड़ जौन होला, गुड़ और दूध और चावल के जौन मिश्रण करके जौन खीर बनेला ओकरे के हमनी के देहात में रसिया और रोटी कहले से। और तवा पर के रोटी और सबसे महत्वपूर्ण चीज़ जौन कि रोज सबके सुबह में भी बताइनी कल हम नहा खा के वीडियो में कि मिट्टी के चूल्हा पर और लकड़ी से खाना बनेला। आम के लकड़ी से और मिट्टी के चूल्हा पर बनेला। इतना बेहतरीन खाना लागेला जाना के रउआ स्वाद चीख ले तो बार बार वो उहे खाए के मन करे। और जे भी छठ करता वो सब छठ व्रती के नमस्कार बा, प्रणाम बा। कि महान आस्था के पर्व बा। और साथ ही साथ अभी हम एगो नया नाम कर देवे तनी। नया नाम का ही प्राचीन काल से आ रहल बा। शुद्धता के महापर्व एकरा के कह सके। अभी के जौन जनरेशन बा और जौन हमनी के विलुप्त कल्चर बा, जौन की हमनी के भावना बा, जौन हमनी के समाज के अच्छाई बा, वो विलुप्त होता और हमनी के ऊपर हावी होता बाहर के कल्चर, हमनी के फॉरेन के कल्चर और बहुत सारा पश्चिमी सभ्यता के कल्चर हमनी पर हावी होता। इस सब के एगो चेतावनी बा कि सब चीज़ से दूर हटे खातिर और अपना प्राचीन कल्चर में लौटे खातिर और लोग से प्यार स्नेह बांटे खातिर छठ एगो बहुत अच्छा संदेश लेके आवेला। छठ जब से शुरू भइल बा, छठ काल से शुरू भइल बा नहा खा के साथे। आज रसिया और रोटी है, कल पहला अरग है, परसों पुना सुबह के अरग दे के लोग एकरा के पूर्ण करेला। लेकिन छठ जब से शुरुआत हो जाला तब से बहुत सारा शुद्धता लोग करे लगला। जे पान खा के गुटखा खा के जे एने ओने थूकेला ओहो डरेला एक बार जरूर कि एने ओने ना थूके, कहीं छठ व्रती के ऊपर ना पड़ जाओ, कहीं छठ के कोनो सामान पर ना पड़ जाओ। बचपन में हमनी के कल चापा कल जन रहे ओकरा कल में मुंह लगा के पानी पियत नहीं सन। जब छठ शुरू हो जाला तो हम वही पानी पियल वर्जित हो जाला। बहुत सारा चीज़ ऐसा बा जौन कि बिना केहू के कहले ऐसे मान के चले कि सरकार रुआ के कही कि रुआ रोड पर गंदगी मत फैलाई, एथी मत फैलाई, फिर भी लोग ना मानेला। लेकिन बिना कहले छठ ऐसा चीज़ होला कि ओमे लोग शुद्ध रहेला और बिल्कुल शुद्धता के साथ एक रखे लोग माने आस्था के साथ एक रखे भावना के साथ भावपूर्ण होकर सफाई करेला और पूरे गंगा घाट के ना पूरे रास्ता का सफाई करला कि जाके छठ व्रती लोग बहुत सारा सुविधा होके। और छठ घाट पर बहुत धूमधाम काल मचे वाला बा। आज रसिया रोटी करके और बहुत ही अच्छा लगेला जब नाक पर से सिंदूर मांग के ऊपर जाला तो बहुत अच्छा लगेला। सुहागिन औरत की सुंदरता और बढ़ जाला जब नाक से सिंदूर। और चली काल जौन बा तौन रउआ सबके छठ के पहला अरग बा और काल बिना पानी पियले बिना खैले छठ के लोग घाट पे जाई। शाम के जगमग जगमग दिया जरी और सबसे पहले डूबत सूरज के अरग दी और परसों उगत सूरज के अरग दे के अपना छठ के पुनावती करी। एकरा बारे में हमरा कल के वीडियो में रउआ जानकारी मिली। कल के वीडियो भी हमार जरूर देखी और साथ साथ कल के वीडियो में हम एगो संगीत के साथ आओ तनी। दूगो कल वीडियो हमारे रिलीज हुई। एगो सुबह सुबह पूरे छठ के महिमा के वर्णन हुई और साथ रउआ सबके एगो हम प्यारा सा वीडियो बनाए जना में संगीत सुने के मिली। नमस्कार, प्रणाम, जय छठी मैया।